अरे कोई भीख तो देवा गा मालिक मन, कोई तो कुछु देवा। अरे काका, काकी, नानी रे, बिया, अरे कोई तो कुछु देवा गा। अगा भैया, कछु काहीं दे दे भैया, एक आध हफ्ता के नहीं खाए हूँ भैया मैं, कछु काहीं दे दे गा। हाँ, रुक तो थोड़ा। का हो गइस भाई तोला? हाँ भाई, तैं तो मोला भिखारी टाइप नहीं दिखत हवस गा। वो का है ना भैया, मैं आजकल के फैशन वाला भिखारी हूँ भैया। तो भैया, कछु काहीं दे देते गा। अरे भाई, मैं हा कैश नहीं रखे हूँ यार, मोबाइल में हवय मोर पैसा। अरे भैया, आजकल तो ऑनलाइन के जमाना चलत, स्कैनर नहीं जानत हवच का गा? ये तो मोबाइल में स्कैनर देत हूँ, यही में ऑनलाइन पेमेंट कर देबे, ठीक है? ठीक, यही में कर देगा, यही में। हाँ, हाँ, ले भाई, ठीक। हाँ, हाँ भैया, आ गिस, आ गिस भैया। चल, ठीक भाई ना। धन्यवाद भैया। हाँ, हाँ, चल। अगा भैया, सुन ना गा। हाँ। अउ आबे भैया ना, अउ आबे, ठीक है? हाँ, ठीक है भाई, चल, ठीक है। ले, ले, ठीक, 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 अउ आबे ना। चल, एक ठे बकरा फंसिस हवे, एक आध जो फंस, चल, थोड़ा बाल वाल सेट कर।